छत्तीसगढ़ के सबसे बड़े गांव के अगर बात करबो हमन, त आप मन घूमे होहू जरूर गांव म, अउ जब घूमे बर जाथन त आप मन ला भी लगथे कि कतका बड़े बस्ती हवय गा, गांव ह बहुत बड़े हवय गा, अइसे कहिके। त आप मन ला का पता हवय कि पूरा छत्तीसगढ़ भर म सबले बड़े गांव कोन से हे? त आवा आप मन ला बताना चाहत हन, आप सब झन वीडियो म बने रहिहा, जेकर से आप मन ला भी जानकारी मिल जाए कि छत्तीसगढ़ म भी, पूरा छत्तीसगढ़ म भी कोई एक गांव हे जेन ह बहुत बड़े हवय। त आवा फिर आप मन ला बताना चाहत हन, वीडियो म बने रहो। त संगवारी हो, फिर मैं बात करत हूँ छत्तीसगढ़ के पहली गांव जो कि सबले बड़े हवय, वो गांव के नाम हवय झिंगतपुर, जो कि कोरबा जिला के अंतराल म पड़थे गांव ह। और एकर हेक्टेयर के अगर बात करी हमन, यानी कि लंबाई चौड़ाई के बात करी, त 12,964 के आसपास में एकर हेक्टेयर हवय, जो फैले हुए हे गांव ह। अब बात करबो दूसरा नंबर के संगवारी हो, त दूसरा नंबर के गांव आथे बोखरेल, जो कि सक्ती जिला के अंतराल म पड़थे। और एकर हेक्टेयर के बात करी त 10,500, लगभग 55-56 के हेक्टेयर के आसपास म यह फैले हवय गांव ह। अब बात करबो तीसरा नंबर के, त तीसरा नंबर म आथे पारगांव, जो कि बीजापुर क्षेत्र के अंतराल म ये गांव ह पड़थे। और एकर हेक्टेयर म जो अगर जाबो हमन, लंबाई चौड़ाई म, तो वो पड़थे संगवारी हो 5,600, लगभग 60-65 के लगभग हेक्टेयर के आसपास म फैले हे गांव ह। अब बात करबो चौथा नंबर के, त चौथा नंबर म हवय बेन नगरी, जो कि यह खैरागढ़ जिला के अंतराल म पड़थे, जो कि 1264-65 के आसपास हेक्टेयर म यह हवय, जो कि फैले हवय यह। अब बात करबो हमन पांचवा नंबर के, त पांचवा नंबर के गांव हवय संगवारी हो मदगुड़ी, जो कि ये पड़थे बलराम जिला के अंतराल म। और एक हेक्टेयर के बात करबो हमन त 2000 लगभग 95-94 के आसपास म ये गांव ह फैले हवय। अब बात करबो हमन छठवां नंबर के, त छठवां नंबर म हवय संगवारी हो कर्रा पाली, जो कि सक्ती जिला के अंतर्गत म हवय, जो कि 1400 लगभग 65-66 के आसपास हेक्टेयर म यह फैले हे। अब बात करबो हमन एक अउ गांव, जो कि छत्तीसगढ़ के कवर्धा जिला के अंतराल म पड़थे, कबीरधाम जिला के अंतराल म। वो गांव हवय इंदौरी, जो कि बहुत चर्चित गांव हे, बहुत बड़े गांव हे, और ये गांव ह इतना मशहूर गांव हे जैसे चाही, जो कि छत्तीसगढ़ के कवर्धा जिला के अंतराल म ये गांव ह पड़थे। तो ये रहिस हे छत्तीसगढ़ के पूरा गांव, जो कि सबले बड़े गांव हवय, और यह विकिमीडिया गूगल के अनुसार से आप मन ला मैं बताए हवं। आप मन के का कहना हे, अउ आप मन के नजर म कौन से बड़े गांव हवय, ओला कमेंट म जरूर बताहू, और नए हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लो, फॉलो कर लो।